हत्ता जी, आप मन के वापस से स्वागत हे मोर नानकुन ब्लॉग मा। अउ आज हो गे रहिसे बिहन्ना, मस्त तियार उयार होके मैं निकल गे मंदिर बर। मंदिर पहुंचे त लइका मन ला देखे त सोचे पहिली मैं इकर पूजा ल कर दंव, मतलब केला बिस्कुट हुआ खवा दंव, ओकर बाद फिर मैं भगवान के पूजा आरती ला करे हंव। पूजा आरती मस्त करे हंव, पाँव वाँव परे हंव भगवान के, तहाँ आ गे रहेंव घर। घर आके बाद जानकारी मिले सांप निकले, एदान मैं अउ प्राची बहिनी हमन निकल गेन सांप धरे बर। अउ गाड़ी मा दू ठी सांप देखे गे रहिसे, हमन एती ओती खोजेन त हमला दिखिस एक ठन सांप ह। अउ ए हरे मॉनिटर लिजर्ड के लइका, एकर कार्यक्रम मनात हमन निकल गे रहेन घर बर। घर जइसे आन फेर जानकारी मिले सांप निकले, हमन खदबिद खदबिद बेटी रानी चेथी मा बइठ के फेर पहुंच गेन ओ जगह मा। अउ इहां जाए के बाद हमला पता चलिस कि ओ सांप नहीं, सांप के मौसी रिहिस। आसपास के मन ला जानकारी देवत हमन आ गेन फेर घर। घर आए के बाद फेर जानकारी मिलिस कि एक ठन सांप निकले हे। मैं अउ एदान मोर रिचा दीदी हमन पहुंचेन सांप ला धरे बर। अउ गणेश चतुर्थी रहिसे त बड़ भीड़ रहिसे, भीड़ ला काटत पीटत हमन पहुंच गेन वृंदावन परिषद, काबर के सांप इहें रहिसे। चटाई उटाई बोरी ओरी ला घुसे डर रहिसे। अउ लइका ला देखे के बाद फिर मैं पानी वानी डाल के ए लइका ला धरे हंव, धरे के बाद बोरी म धरे हंव, बोरी म धरे के बाद मैं आ गे हंव नाला म छोड़े बर। ओकर बाद जइसे मैं घर आए हंव, फेर मोला जानकारी मिलिस कि सांप निकले। एदान मैं अंकिता दीदी मेर जात हंव, अब भाई संजय ह जानकारी दे रहिस, बेचारा मदद करिस, सांप ला धरे हंव, धरे के बाद फेर एहू लइका ला नाला म छोड़े हंव। अब अपन बहिनी ला जइसे मैं घर म छोड़े हंव, फेर मोला जानकारी मिलिस कि एक झी लइका के मुड़ी म घाव हो गे। मैं अउ विकास भैया निकल गेन ओ लइका बर सूजी पानी धर के, अउ बड़ घाव हो गे रहिस बहिनी, का बताओं मैं ह। ओकर बाद एकर इलाज पानी करे के बाद फिर मैं आ गे रहें अपन घर के मंदिर में। मंदिर के मस्त आरती वारती अटेंड करे के बाद फिर मैं लइका मन ला कुछु कुछु खाए दे, फिर आ गे रहें अपन घर। अब हो गे रहिसे बिहन्ना ले रात। अउ संगवारी हो, अगर मोर वीडियो अच्छा लगी तो जुड़ जरूर जाहा। जय श्री राम, जय श्री महाकाल, जोहार संगवारी हो।